जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग मा। त कइसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ देखो त आज के मौसम कितना अच्छा लागत हेवय ना, एकदम मस्त लागत संगवारी हो। आज बारिश होए हेवय, थोड़ा से हमर नंदिया ह भर गे हेवय। तो आज ना मोर देवर ह गए रिहिस हेवय उज्जैन संगवारी हो, तो उहाँ ले आज आने वाले हे। तो आप मन ला मैं दिखाहूँ, ठीक, कितना समय आवत हेवय तेन ला, अउ का का होने वाले हे, का का लाए हे तेन ला भी आप मन के साथ शेयर करहा संगवारी हो। तो बताओ कोन कोन उज्जैन घूम के आगे हवव, कमेंट जरूर करहू है। तो चलो संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग मा। अब अभी तो मैं फिलहाल छत आए हूँ, थोड़ा छत ला घूम लेता हूँ, ओखर बाद ना मैं हा जाहूँ नीचे। फिर चलो संगवारी हो, थोड़ा बारिश होए हेवय, सब ला समेट लेथन। ए ले, पैसा ए ले तो। वाह, मम्मा के लिए चूड़िया आया है बाबू। ए पास ना, मोर देवर ह ना सामान ला रिहिस, तेला जल्दी जल्दी सब ला निकालिस ना, तो अच्छा से नहीं दिखा पाए हँव संगवारी हो एकर। अउ मैं ह ना ब्लॉग अच्छा से बना देथव, फिर आप मन ला दिखाहूँ, ठीक। अउ ये देखा संगवारी हो, मोर बाबू के लिए लाए हे चूड़ा, अउ ये दे ड्रेस है ना, महाकाल वाले, बहुत अच्छा लगिस हे, मस्त फिट भी आ गिस हे। देखो, ये मैं लल्ला ला अपन पहना चुके हवँ संगवारी हो, अउ अच्छा लगिस हवय मस्त। वहाँ के बारे म जब सुने हवन त, तो मैं बात ला रिकॉर्ड नहीं कर पाए हँव संगवारी हो, ए लिए ना थोड़ा बीच म ना म्यूजिक डाल दिए हँव, थोड़ा से एडजस्ट कर लूँ। हाँ, तो देखा मोर बेटा कइसे दिखत हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ कइसे लगिस हे ब्लॉग ह, ब्लॉग म भी कमेंट करहू संगवारी हो कि आप मन ला कइसे लगत हे, अउ कोन कोन उज्जैन घूम के आगे हव ओला भी बताहू। तो ये देख सकत हव संगवारी हो, ये सब कुछ लाए हेवे मोर देवर ह, बहुत अच्छा लगत हेवय। हमन गे नहीं पाए हन, लेकिन जो बतावत रहिस ना, तेला सुन के खूब एंजॉय करे हन संगवारी हो। बस ओकर ना ब्लॉग वीडियो मैं नहीं बना पाए हँव। नया ड्रेस हे, है ना दक्ष? एला एखर चाचू लाए हे उज्जैन ले संगवारी हो, कैसे कमेंट करके बताहू। एती देख तो, हाय कर दे सब झन ला, चल हाय करो, हाय हाय गाइस। अच्छा दिखत हे ना? ओही। तो संगवारी हो, फाइनली मोर देवर ह आगे उज्जैन से संगवारी हो। मोर देवर गए रहिस हे उज्जैन घूमे ला, महाकाल के दर्शन करे ला। अभी ना सावन के समय हे, मन पूरा अपन क्लासमेट गए रहिस हे, अउ आज वापस आगे संगवारी हो, 2-3 दिन बाद वापस आइस हे। तो अब आप मन ला दिखात हव का का लाए हे तेला, तो मोर ब्लॉग में बने रहो, देखा एंजॉय करा संगवारी हो, का का लाए हे तेला मैं आप मन ला भी दिखावत हव। तो चलो फिर बने रहा कथी हमर बाबू। तो संगवारी हो, सबसे शुरू तो मैं है ना एला दिखाहूँ जो उहाँ के स्पेशल चीज है, तो ए हरे प्रसाद है ना। हमन ह नहीं जा पाए हन, लेकिन हमन ह वो जो गे रहिस ना मोर देवर ह, तो प्रसाद लेके आगे संगवारी हो। एला हमन ह सब खा लेबो अउ पड़ोसी मन ला भी दे देबो। एमा हमन तर जाबो ना, हमन गे नहीं हवन त हमन ह आशीर्वाद मिल गे संगवारी हो हमन ला महाकाल के, है ना। अउ भी लाए हे, मतलब दो डिब्बा लाए हे, काहे कि ना मतलब मोहल्ला में भी बांटना हे ना, काहे कि इतना दूर गे रहिस हवय, अउ हर कोई तो नहीं जा सका संगवारी हो, लेकिन प्रसाद ला तो खा सकत हे, है ना। तो एला हमन ह बांट देबो सब झन ला। अउ ओकर बाद लाए हे ए दे भागवत गीता वाले संगवारी हो, बुक लाए हे, श्रीमद् भागवत गीता हरे ए ह, है ना। हमर घर नहीं रिहिस हवय, अभी एला लाए हे। अउ ओकर बाद ये हरे महाकाल। देखो संगवारी हो, एदे उज्जैन के, है ना, दर्शन करो। दर्शन, आप मन भी ये फोटो के जरिए दर्शन कर ले, मोर वीडियो के जरिए आप मन भी कर लेवा संगवारी हो। एदे बहुत अच्छा लगत हे। भैया ह जब आके बताइस ना, बहुत ज्यादा अच्छा लगिस हमन ला संगवारी हो। सुनत रहेन त एकदम खूब एंजॉय करे हन। ठीक, आप मन भी मोर ब्लॉग के जरिए लेवा, आशीर्वाद ले लेवा संगवारी हो। अउ ना, ये देखो, ये ना धागा लाए हे, एदे, है ना, ये भी है उज्जैन के ही हरे। अउ ये हरे माला, ये भी उज्जैन के हरे संगवारी हो, एदे, है ना, अउ ओखर बाद एदे देखा, मोर लिए ना कंगन लाए हे मोर देवर ह, एकदम मस्त हवा, अच्छा लगा संगवारी। मोर कांच के ही अच्छा लगथे, पूरा कांच के एदे कंगन ह, काहे कि मैं इसे प्लास्टिक वगैरह नहीं पहनव। तो एदे कंगन, अउ बाबू बर लाए हे एदे चूड़ा, ये बना मस्त हे, एदे महाकाल लिखाए संगवारी हो, देख सकत हव, अच्छा लगत हे ना, पर ना ये ह ना ढीला होवत हे, बड़े हवय संगवारी हो। ओखर बाद ना लाए हे एदे मोर बर सिंदूर लाए हे संगवारी हो, एदे। अउ ए हरे दे सिंदूर, है ना, बंदन है जी, बंदन, मतलब कि हाँ, बंदन ही हरे, है ना, जैसी मैं लगाए हव वैसी। काहे कि मैं ना सिंदूर लाल वगैरह मैं नहीं लगाव संगवारी, मोला अच्छा नहीं लगे, मोला ना बंदन ही ज्यादा अच्छा लगथे। अउ ए हरे बंदन, है ना, अउ ओखर बाद ए हरे मिठाई, एदे वहीच के सब उज्जैन के ही हरे। अउ सबसे बेस्ट एदे हरे संगवारी हो, लइका नहीं, ये कपड़ा हरे, कपड़ा भी लाए हेवय, है ना बाबू, चाचू लाए है ना। जय महाकाल बोल दे, जय महाकाल बोल दे तो। श्री शिवाय नमस्तुभ्यं। चलो ठीक, ये कपड़ा लाए संगवारी हो, कैसे लगत कमेंट करके बताहू है। अउ बाबू ला पहिना देथंव माला ला, एदे, है ना बाबू? ठीक बेटा, हाँ, चल तो परिचय हो गया। चलो जाओ अब उठो। ओखर बाद एदे टोकरी लाए हवय। ये टोकरी फूल पकड़े बर हे। अब हमन पूजा करे जाबो ना, तेमा फ्लावर वगैरह लेके जाबो संगवारी हो, शंकर जी के पूजा करे ला, है ना। अउ एदे ना, एला हे नारियल केला। एदे थोड़ा से ना, कल के ट्रेन में रिहिस ना, ए लिए थोड़ा से हो गे संगवारी हो, एहा एकदम मस्त हे, पर एखर कलर हे पिंकी पिंकी, है ना। ना मैं सब झन मतलब मोहल्ला म बांटे बर ना पूरा मतलब ये पैक करत रहे हंव संगवारी हो प्रसाद ला। मोर बेटा ह ना थोड़ा बहुत परेशान करत रहिस, इसलिए ओला देख देख के करत रहे हंव, बहुत टाइम हो गे रहिस हवय। तो सब यहाँ मैं प्रसाद दे देथंव संगवारी हो। फिर ना ये ब्लॉग ला ये मेरन एंड कर दूँ, काहे कि फिर नेक्स्ट ब्लॉग लाहूँ आप मन के लिए। अउ देखा मोर बेटा शैतान ला का करही तेन, ये पूरा ना अभी चले ल सीखत ना संगवारी हो, सब ला एती ओती फैला देथे, कुछ ओकर सामने में ना रख नहीं पावन। पता है वह बहुत ज़्यादा थोड़ा से बदमाशी करथे, अब बड़े होथे वह तो। तो आप मन के पास भी ऐसे छोटे बच्चा होही त जरूर कमेंट करहू कि आप मन के बच्चा कैसे हवय। तो चला फिर संगवारी हो, कैसे लगिस हवय वीडियो ह जरूर बताहू। अउ जे नया आए हो मोर चैनल म, तेन जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू, लाइक करू, कमेंट करू, शेयर करू संगवारी हो। तो ठीक है संगवारी हो, चलो फिर एंजॉय करो।